हा। पण सारी रात सांभळो छो को घंटा 2.5 घंटा सांभळो छो को, तमने जतनी चव लागे वतनी सांभळेवाळा छो ना काई? हाव, हाव। पण काई छ? हाव। ओन केमेले छ, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ, भरमी चित्त नाही नामी तरी तो व्यर्थ। आता त्रिवेणी संगम हेगे छ। हा, छे आप संगम दीच चालेवाळ छ। जेती एक काळ्या कोट्याला डोमकावळ्या छ, ऊ देकूचूच केरोच। हा, हा। जेरे सारू। हाव। मन काई केर छ? हा, हा। अब जायदा हमारे भाई सामुती छोड़ी, हमारे शेवड़ीवाळो जे बोलो। हा, हा। वो खरोच बोलो, बिचार तळतळान बोलरो छ। हा, वा। वोर बद्दल काई छेनी। हा, हा। पण केरो तात्पर्य राम असो छ। हाव ने। हमारो वायवाडीरो संतोष। हा, वायवाडीकर। पण लोक नाम भी भूल गयो, तर रायवाडी लख मेलेच। वो आता मुकाम रेगो रायवाडी कन। हाय। हाव। रायवाडी। वर कचरो तो कोई भूल गयो तो। हा, हा, हा। देखो नी तम। वा रे वा। कडेप दस्ती बांधरोच कडेप। हाव रे महाराज, 35 किलो वजन सकछे गोरो। अब काई पेट दुखरोच वरो को। हा वा। अन काई दुखरोच काई नको बा, पेट दुख, पेट सुळी पडीच काई सको। हा, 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 हा। कडेप बांधरो, पण इंदोरीकर पेटेप बांधच, पण माथेप बांधणू लागच काईतरी। हाव नी, हाव नी। माथेप होंडा। होंडा। अन कडेप बांधून काई फायदो दिनो भाई। हा, जमेनी। येन कोणी भजनाकच काई। आहा। कारण हमारो विठ्ठल महाराज ओर सामुती चालू भजनेप 21 रुपया भेट मळी, भेट मळी, भेटी बद्दल धन्यवाद। कार्यक्रम हा, सुरुवात। सुरुवात। हा। कारण धन्यवाद छ। वा। कारण हा, हा। भगवान नाम चिंतन कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। राम झाडी लागाचा काढी दिओ ना। काहे बिना लागेनी जोडी ना। राम झाडी लागाचा काढी दिओ ना। काहे बिना लागेनी जोडी ना। ए राम झाडी लागाचा काढी दिओ ना। काहे बिना लागेनी जोडी ना। राम झाडी लागाचा रे काढी दिओ ना। काहे बिना लागेनी जोडी ना। ए कत वेतो चरण चरण। वा, वा। कुळ दियो देवीरो भरतार। ए ध्यान दे तारी तमकारो भगवान। काहे बिना लागेनी जोडी ना। राम झाडी लागाचा काढी दिओ ना। काहे बिना लागेनी जोडी ना। ए! राम झाडी लागाचा कडी दिवाना। काहे बिना लागेनी गोडी। आवडी कावडी की टांगे हलायन जमेनी संतू। जमेनी, जमेनी अन परसराम कच। तोन मालम छे येरो दनको। हा, हा, हा। जतरा लांबू छी ओतरा खुजो करूच कच महाराजू। ध्यान, मन क? हा, ध्यान सकतो ना? हू मार कडेन बी आयनी। हा, वा। पण अभ्यासेन बी बरोबर छेनी। छेनी। मग काई कतो ना? काई क्यो? म तोन को काई? हा, हा। कुळ भेतो नर न नारी। वा, वा। बोल, बोल। कुळ कीदो वायारी तयारी। शाबास। हाई वाते बोला न। काढी दिओ ना, काहे बिना लागेनी जोडी ना। राम झाडी लागाचा। काढी दिओ ना, काहे बिना लागेनी जोडी ना। ए! आते वतेरी वाते ब्रह्म विष्णु महेश कथा होड सुकाळी तू। हा, ये तो वरच रे। वरच वर। पर चाल पर। ब्रह्म विष्णु वर। अन 60 छोरी कच। वत्त शतरूपा समू चाला आपण। अन 60 छोरी कच। हा। अन दिने कच केन? हा, हा। केन केन दिनो 11 जमाई। हा वा। अरे हुड रे, तू अबे कत्त मासळी माररो छी तू? हा, हा, मग रागो रे खाड्या मग। ए? हा, एवढी हेट तळाय साम चाल कोष्टवाडी रे। अरे। हा। घणदुरेती काई प्रेम करेची। हा, हा, हा। किनारेती काई हाक मारेची समुद्रेम आजो। वा, वा। समुद्रेम आन देख परशुराम कुण छ जको। हावनी। कुळ कच नर न नारी। वा, वा। बोल, बोल। सारी राते म तारी बेजारी। हनु वाते थोडा न बोल दियो ना, काहे बिना लागेनी जोडी ना। राम झाडी लागाचा काढी दियो ना। काहे बिना लागेनी जोडी ना। अरे चाकून लागच, चाकून लागच। हा, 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 अभ्यास करणो लागच ना। अरे आंबा खाटो तक मिठो, अंगाडी देखो इन तम। हा। कोरी कोरी वेचच आंबा। हावा। कोर वेच। वा। काई दकाळा तो हातेप काई रस की। हावा। चाकून बघा कस, बघा की कसला है। हा, हा। अरे खाटो तक मिठो देख रे। देख, देख। ब्रह्म विष्णु महेश तीन देवी तयार करनाकी। हा, हा। हाव नी। अन 11 जमाई। वा। अन दक्ष प्रजापतीरी छोरी। हा, हा, हा। दक्ष प्रजापती केरो बेटा। वा, वा। सारी रातेम दकाळू तू बेटा। वा, वा। हानू तो तारी हिम्मत कर। दिलोना काहे बिना लागे री गोरी रा। राम जाडी लागो साकरी दिलोना काहे बिना लागे री गोरी रा। ए, ओर याडीन बापरा कुळ। ओर याडी। हिमतेती दकाळू रा तोला। वा, वा, वा। दये भावेरो गामारा कारो दियोना, काहे बिना लागे री गोरी रा। राम जाडी लागो साकरी दियोना, काहे बिना लागे री गोरी रा। करण ये भजनेर ऊपर हमारो बळीराम सर आणि सुभाष सर, ओनूर पोस्ट सेनून मालम छ। हावा। ओनूरची 101 रुपयार भेट, ओनू सातोन सात। हमारो बापूराव मेघाजी आडे साहेब ओर समुती 51 रुपयार भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। हमारो गोविंद पमा राठोड, हमारो PSI साहेब ओर समुती सुद्धा 51 रुपयार भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। जरा पर हो, पर। तांडे हो, तांडे हो, कते तांडे। कते दकाळू रा तोना। वा, वा। गाऊ हिम्मत मारे गामेना। वा, वा। गावली मोठी वाळो भजन दियोना। काहे बिना लागे री गोरी रा। हमारो रामराव गोविंद जाधव ओर समुती 111 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। और सातों साथ हमारो बबन खेमाजी पवार रेवाळो मस्की ओर समुती। 51 मत रे, 51 पुरून मत कणी। 500 नोट काढला। कोनी, कोनी। ओर समुती 101 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। हावा। कार्यक्रम सुरुवात। काढणी रे। हा? मार राठोड साहेब ते काय अरे कोणती? लकीची? जेर जेन खिसा सांभाळन बेसो, ई पॅकेट महाराज, महाराज। ए, पाकिट फिकिट मारू नी जेर जेन खिसा सांभाळन बेसो, मन स्वतः तो कोई भी। हावा। करण। हा, हा। काई केर छ? हा, हा। अरे कुण कत छ? हावा। कुण कत छ? हावा। मन केजनो। हा। दिगंबर, हमारो दिगंबर राठोड, ये हमार भाई समुती, ओर समुती सुद्धा 21 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। वा, वा, वा। करण कुण वाया लगाडो? हा। संतू आप सांभळा भजन। भजन। हमार बाई पेना गीत लिदी। काई की बापू? हा। बाई पेना गीत लिदी। लिदी रा। बाई गीत आवच कचन। ओन काई आई नी महाराज, आपणेन आवच। ई डपडी वजारोच। हा, भजन फक्त। अरे बाई कुणच गीत बोली वो काळेर माई? हा, हा, काई की? वाया केरो लागो। हा, हा, हा। अन तू आता वाया लगाडीची काई? आता जमे नी। नी रे। हा। 11 जमाई केरो छ। हा, हा। 60 छोरी केरो छ। 60 छोरी केरो छ। हा। ओर बाप केरो छ। हा, हा। ओर बाप आयचच किमेती। ओर बाई कुण दिनो रे? ओर बाप आयत माळा कुळी सामती। ओर बाप माळा कुळी जायच काई? पछ कत्ती? अरे ओर याडी बाप कुणचं बुडकाम ढूंढ। ढूंढ। ओर याडी बाप कुणचं बुडकाम ढूंढ। हा, हा। करण बाई हमार छोरी गीत लिदी। काई की बापू? पाणी घालन पोसी नारळेरो झाड। यो। पाणी घालन पोसी नारळेरो झाड। पाणी घालन पोसी नारळेरो झाड। यो। पाणी घालन पोसी नारळेरो झाड। ए, ओ कुळाचा बाई तारे नारळेरो झाड। बाई कुळाची हेती रे बापू नारळ। नारळेरो झाड पाणी घाला। ना पोसिये नारळेरो झाड। पाणी घाला ना पोसिये नारळेरो झाड। ए याडी बापेरो माया रे नारळेरो झाड। याडी बाप की देता रे नारळेरो झाड पाणी घाला। ना पोसिये नारळेरो झाड। पाणी घाला ना पोसिये नारळेरो झाड। ए, बाळा किवेती आयो बाई नारळेरो झाड। छोरा किवेती आयो बाई नारळेरो झाड पाणी। नारळेरो झाड। छोरा किमेती आयो ए नारळेरो झाड। हो, हो, हो। हा, हमारो परमेश्वर भारत जाधव, रेवाळ धर्मापुरी, ओर समुती सुद्धा 21 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात। वा। भजन आतेती सुरुवात छ। हा, हा। संतोष महाराजेर भजन चॅलेंज छ मारो। हा, वा। आज केसू तांडेर माई। वा, वा, वा। बराबर। घणो हिरो हेगो छ केते न तू आज। हा, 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 हा। नी रे। बराबर, बराबर छ महाराज। आज मार हाते बचंड करतो तू। हा, वा। हे? हा, हा, हा। कोई कोई केरे ते मन। हा। ऊ घणो हिरो हेगो छ केलागो आता। कोई कोनी के, मच केचो महाराज। तू केची काय? दुसरे मत घाल। बोल। तेती तोन बलायो मुद्दाम। हा वा। ई घणदाडेती सांभळरो छु म येरो। हा, हमार तांडेम चालरोच केन। 60 छोरी कच। हा वा। 11 जमाई कच। वा। कतरी कुणा भजन सांभळा येरो। हा। आकात गेर मुंडा। हा। अरे बुडका तो काढ, कतेती आयची तू। हावनी। तार गाम कुणसो छ? तारो गाम कुणसो छ, कतेती आयची? हा। ब्रह्म विष्णु महेशरी जोडी। बाई धुण्याला कुळ उकाडी। ओन देखेन लागी रे नारळेरो झाड। पाणी घाले ना पोसिये नारळेरो झाड। हा। पाणी घाले ना पोसिये नारळेरो झाड। ए, कुळाची याडीरो रे नारळेरो झाड। तू कुळाचे बापेरो रे नारळेरो झाड। पाणी घाले ना पोसिये नारळेरो झाड। पाणी घाले ना पोसिये नारळेरो झाड। ए, चार भाई भेना कुळ रे नारळेरो झाड। चार भेन बाई कुळ रे नारळेरो झाड। पाणी घाला ना पोसिये नारळेरो झाड। पाणी घाला ना पोसिये नारळेरो झाड। हो, हो, हो। वालू थावरा, कैलासवासी वालू थावरा चव्हाण। रेवळ अतेरोच छ कच। वा, वा। बापू स्वर्गेर माई छ। हा। पण ओर नामे प हमारो भेनोई 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा वा। ओ चिठ्ठी काई को गणेश महाराज वाचिये। शाळा शिको कोणती काय नाही, बडाई का करू करायची? हा, हा, हा। महाराज, आम शाळा बिळा शिकेन छे, आम अंगणवाडी घुगरी खायवाळा भजन्या छा। लक्ष्मण मेघा जाधव, हरिश्चंद्र तांडा, इंदूर सामती 21 रुपया। पारुबाई लक्ष्मण जाधव, हरिश्चंद्र तांडा, इंदूर सामती 21 रुपया। दिगंबर अमरू जाधव, गणनायक तांडा, बेपारी छन, 11 रुपया दिनोस। मस्त छ। नी तो एक एक लो बैनामा कर। हाव नी, दिने जको गप ले नी। कारण काईच भा। हा। शब्देन मान छ बरं काई। वा, वा, वा। म केरो छु, विषय ध्यान दो, विषय प। हा, हा। विषय छोडन जर बाजून जर गियो रे। हा, हा, हा। हा, अब छोड्याळो कोनी। तार 11 जमाई के दूं। हा। केन केन दिनो तो कोई के दूं। वा रे वा। वो अतरे की बात। हा वा। बुडका मोर सासू ससर कुण छ? सासू ससर कुण? कोडो पाडो रे। मारे कोडो पाडो सिया। रामारे बोला। अन बरमा हो केरो राम। मला बचा हे नी दारे सिया। रामारे बोला। दासेन कीदो रे हो। अरे सिया राम बोला। ब्रह्मदेव केलागो ब्रह्मदेव। वा। धरती हेगी केलागो हो। हा, हा। आकाश हेगो हो। हेगो। पण केलागो म जनगाडीन पैदा करे सारू। हा। आणि फूल मनक्या अंगाडी, अंगाडी मनक्या पैदा हच। हावनी। मनक्या पैदा हे जर अंगाडी देव जको काई किदो मालम छ? हावा। देव अंगाडी काई किदो? काई किदो? अरे पैदा हे कोई जरा खायेन अन्नास तयार किदो। महाराज, आपलो टाइम हेगो कच, हंपायेर पुटेलार। हे जायद नी? हे जायद। वा। अरे, हा। याडीर पेटेम बालबच्चा पैदा हेगो। वेगो। याडीर पेटेम बालबच्चा पैदा हेगो, पण खाये सारू याडीन उत्पत्ती दिनो। हा, बराबर। तू देव ब्रह्म विष्णु महेश। हा। तीन येन पैदा किदो हमारो संतोष महाराज केलागो। हा वा। पण ब्रह्म विचार किदो। काई रे? अरे खायेन तो से खालाचा केलागो। हा, हा। पण येनुन पेट भरे सारू जागा कत छ? हा। येनुन कुणसो पेलो अनाज धरती कुणसो पैदा किदो, कुणसो पैदा? किदो। आणि पछ पैदा तो करनाको हो। हा वा। से माटी माटी झेला ब्रह्म किदो चार छोरा। हा। बादेम सात निर्माण किदो, काईच काम कोनी करे लागो। वा रे वा। पछ केलागो भाई, येनु तो काई काम हेन जारो छ। आहा। अब केलागो एक नारी हावा। आणि नर पैदा करेच। वा रे वा। वो नारी आणि नर कुणस पैदा हेवाळ छ, ऊ तो केरोच तोन। कच, कच, आब कच। पछ दो तार सामू, वो येर सामू, दक्ष प्रजापती सामू। आब काई खरो छे महाराज आपणो? अरे अंगाडी दक्ष प्रजापती जाय सेरो सारू। हा। अंगाडी माटी आणि बाई कुणस पैदा ही। हा, हाई देखा। ये धरती पर पेल माटीन पेलो बाई आणि पेलो वाया लागो केरो, लागो। आतेती भजन छे। हा, भजनेर मुद्दो होता मांडे ते आपण। भजनेर मुद्दो आतच छे। हावा। कि म बघते हिंडो तो तम। हावा नी। है? आहा। वारे वाडा डोड छटाक्या। हा, हा। कडे दस्ती गुंडाळा लागा आवडी। वा, वा। माथे टकला। हा, हा। आणि येऊन नाचे लाग काही। हा, हा। वही मारे मुंडा ग। जमेनी, जमेनी। जमेनी। ये आता केरो म्हणून के दुसऱ्या दिवेप डेअरिंग मारते हिंडस। हा, हा, जमेनी। दुसऱ्या दिवेप जमेनी। हा। आपलो आपलो भांडवल चावच। मग डेअरिंग काय केरी दिवेप मांडू नी बाबा। मारेनी, मारेनी। असे कैक जरी खाकी पॅन्टेवाळा आवगे काही। हा, हा। कोट घालेवाळा आवगे काही। हा, हा। येन परसराम राठोड कच लिंबोटी वाळो। हा, हमेन एक बार आंध्रा मारे ते महाराज सोबत तरी हम घरान केनी के कोनी। मारे ते एक बार? केन आपणे ना? हा? आपणे कोनी मारे। ही तुरी वळीम जो भोजन। ही कोनी रोडा। हो नी। कारण टाइमेरो बंधन छे। वा, वा। आता बाई आणि माटीरो पैदा करी छे। हा, हा, हा। बाई आणि माटीरो वाया लगाडी छे। वा, वा, वा। आणि वो वाया कंती, हा, हा। वो माटी कंती बालबच्चा कतरा ही। वा रे वा। पछ जो दक्ष प्रजापती सामू। हा वा। आता किमेचा हालेन दे नकामो छे, तमने हालेच दुनी। वा रे वा ग। आवतो है तो बोल। हा, हा। ना होतो तो छे कर म भजन बंद करन बाजून बेस जो। वा रे वा वा। पछ देखाचा काळे कोटाळा मग काही काही करायचं खेळ सारी राहते। हा वा। कारण केर छे। वोपर तो काचा पडरेचो, वोपर तो काय आकिस तुम्हारी। अरे ऊस चावळा होतोर म्हणे। हाव। करू काय अब? हा, हा, हा। कारण वा, वा। विचार करेर वात छे। हा, हा। आणि घणो टाइम कमी देरे, सेनून जास्त देरेच पण। कोनी, कोनी। टाइम आहे बराबर। वसो काही छे हमार काम। हा? हा। हा, प्यारे भाइयो, टाइमेरो बंधन छे। म काही मारो मुद्दो कचळे आचो, मुद्दो ध्यानेम रखाडो। हावा। मुद्दो जर भूल गे रे, तो भजन्या सांभळेवाळो कोनी, श्रोता केऊन केवाळो। वा, वा, वा। म केरो तू पेलो वाया धरती प केरो लागो। हावा। अन पेलो वाया धरती प वाया लागो हो। लागो। वोन बालबच्चा कतरा हिये। हा। अन बालबच्चा कंजे आपण कुण छा? वा रे वा। आपणे तणी आयर छे। हावा। आपणे तणी आयर छे, आपणे तणी ये जागे तणी। हावा। सत्ययुग। हा। कर्तायुग। हा, हा। द्वापर युग। आणि कलियुग। कर्तायुग, त्रतायुग, द्वापर युग अन कलियुग। कलियुगे तणी भजन लायर छे आपणे। वा रे वा वा। कती वर पर फेरफार करेर छेनी। छेनी। माई फाटा सुद्धा फोडेर छेनी। डायरेक्ट भजन सुरुवात करू। हावा। कतेची सुरुवात करेच करण? हा। मावे लगा बोलो। बोलतो बोलतो शब्द रा शब्द हेगो ये। बेटी जे महादेव मूर्ती करे माफी मांगतो, मारे पण कार्यक्रम आता थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल। ओ, चिठ्ठी घे रे। वा वा, धन्यवाद। तिन्ही महाराजेन करावत्रा।